जनी अखिया से आई लव यू लिखा, नाही प्यार के पानी छिड़का। बतिया का बाटे बतावा हमरा से बोल के कल अपना हीरो संगे हीरोइन वाला रोल के आ लव वाला बतिया हमसे दना तनी बोल के। नमस्कार दोस्तों, हम गोलू सिंह राजपूत। आज हम बताने जा रहे हैं नेहा सिंह के बारे में, जो कि भोजपुरी के न्यू गायक का इंटरव्यू आपको दिखाते हैं। तो हमारे चैनल में बने रहिए और ये देखिए हमारे संवाददाता के साथ वो उनका इंटरव्यू, जो कि भोजपुरी का मशहूर गायक हैं नेहा सिंह। तो आप लोग देखिए। हमर राजा जी बाड़े इतना गोर, हमर राजा जी बाड़े इतना गोर कि घरवा जोर करेले। हमर राजा जी बाड़े इतना गोर कि घरवा जोर करेले। भोजपुरी के जौन गीत गौनाई के क्षेत्र बा, एकरा के तनी आम लोग तनी हे दृष्टि से देखेला, एक और देन भी रोवे लोग के। हाँ जरूरी बा ना, सही बात बा। हे दृष्टि से मतलब समझता नहीं। हाँ समझता नहीं हम, मतलब थोड़ा ये विषय के लेकर रोगा का कहे हम ये कहब कि अच्छा काम होई तो सब करे भविष्य में अच्छा होई जी। अगर बात कल जाए भोजपुरी के, तो हर जगह बदनामी से बेहतर बा कि अपन फोकस कल जाए अपन ओरिजिनल माटी पे। अच्छा। तो बढ़िया रही। काहे कि सब अपन माटी के प्रसन्नता करता, तो हमनी काहे दूसरे के माटी की प्रसन्नता करल जाए। अपनी भोजपुरी के लेके चले बा तो एक शुद्ध और संस्कारी सभ्यता बनाए बा। बहुत बेहतरीन यहाँ का बातचीत कर रहल बानी। हम चाहे कि राउरे को हम गाना सुनू, इंटरव्यू देखत रहूं हम आवे के पहले। गाना वगैरह कुछ देखत रहूं और कुछ हीरो हीरोइन वाला गाना रुआ बोले बनी ना, वे बड़ा प्रचलित भइल बा, ओकर बड़ा रील्स वगैरह। तो हम सोचनी है कि तनी रुआ हमरा जनता के सुनाई, ओकरा बाद से हम फिर बातचीत के सिलसिला आगे बढ़ावल जाला।